ପ୍ରାଣୀମାନଙ୍କର ବିନାଶ ସୃଷ୍ଟି ସର୍ଜନର ଶେଷ ନିତ୍ୟ ନୈମିତ୍ୟ କରିଲେ ଦୁଇ ପ୍ରାକୃତ ନାଟ୍ୟ ଆତ୍ୟଙ୍ଗୀତ ଆରେ ହୋ ମାଗି ରହେ ଆତ୍ମା ଭୂତ ତାଙ୍କ ବୈକୁଣ୍ଠ ଆରୋହଣ ବେଦ ଶାଖାରେ ପ୍ରଚାରଣ ମାରକଣ୍ଡ ଋଷି ରେଣୁ ଏ ସର୍ବତେ ସମୟ ଶଙ୍ଖ ଚକ୍ରାଦିରେ ଆୟୁଧ ଅଙ୍ଗ ଆଭରଣ ପ୍ରସାଦ ଏହାଙ୍କ ଯେତେ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ତାହାଙ୍କ ଜ୍ୟୋତିର୍ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନାମାନ ଏ ସର୍ବ କହିଲୁ ତୁମ୍ଭରେ ଯେ ଭାବେ ବୁଝିଲ ଆମରେ ପୁଛିଲ ଆମରେ ଆରେ ଜାଗତେ ଆତ୍ମା ସୂର୍ଯ୍ୟମୟ ଦ୍ୱାଦଶ ଆଦିତ୍ୟ ନିର୍ଣ୍ଣୟ ରଥ ମଣ୍ଡଳର ବିହାର ଯକ୍ଷ ଗନ୍ଧର୍ବ ବିଦ୍ୟାଧର ଅପ୍ସରା ଆଦି ରାକ୍ଷସୀ ଆଦି ଋଷି ଗୁଣ ସୀମା ହେ ପ୍ରଭୁ ପରମ ପୁରୁଷ ତାହାର ମହିମା ଅଶେଷ ଋତ କହେ ସଉନ ହରିଲୁ ମୋର ମନ ଗୋବିନ୍ଦ ଯେତେ କର୍ମ କର୍ମ ମାନ ଗୋବିନ୍ଦ ବିକର୍ମ ମାନେ ଖରାପ କର୍ମ ଏଠି ଶୁଣିଦେଲେ ଖରାପ କଟିଯାଏ ସେଥିପାଇଁ ବିକର୍ମ ବୋଲି କୁହାହେଲା ଯେତେ ଖରାପ କାମ କରିଥିବ ଏଇଠି ପହଞ୍ଚିଗଲେ କଟିଯିବ କଷ୍ଟ ଗୋବିନ୍ଦ ଇଷ୍ଟ ଗୋବିନ୍ଦ ମୁହିବା ମରଣ ବୁଧିଲେ ଗୋବିନ୍ଦ ବଦ୍ରିକା କି ଅର୍ଥେ ଆସିଲେ ଗୋବିନ୍ଦ ଶରଣେ ଗୋବିନ୍ଦ स्वदेशे स्वर्गकु महिले गोविन्दं कुजा गजमान्यकाजे गोविन्द कन्थ अष्टमल विनाशी गोविन्द हे रिपु भावे गले मरि गोविन्द भक्त प्रिय हे बन्धु हरि गोविन्द हरिण बच्चे बच्चे थारे गोविन्द जाएर छेरे सहचरे गोविन्द द्रौपदी आतंक भञ्जन मन गोविन्द विदुष भीष्म उद्धारण गोविन्द श्रीवत्स पट्टयुद्धतारे गोविन्द सुग्रीव हनुमान तारे गोविन्द जाहार पदे आश्रय देवरतिया गोविन्द गोपालन बाहु गोविन्द ए बाहु तारी बाहु हेउ गोविन्द केबे त नथारिब मुह गोविन्द केबे धरिब दुख गण गोविन्द आनन्दे प्रभु भगवान गोविन्द धन्य उद्धव भक्ति पण गोविन्द वसतु कृष्ण को देखिल गोविंद कृष्ण बोलिले मुदा पत्र गोविंद कृष्ण वचन अविरते कृष्ण जे धांति स्वर्गते गोविंद गोविंद सुधन धन श्रद्धाघन गोविंद सर्वदा पशु शरणे गोविंद भल मंद देन कहि गोविंद मोदोष खंकर प्रेमी गोविंद द्वारिका जगन्नाथ दास कृष्ण गोविंद कृष्ण गौरीना सुदार गोविंद श्री कृष्ण विग्रह वैकुंठ नाम त्रयोदध्याय विमाचरण मुख्यमंत्री ब्रह्म मकार दुर्जन भितर अनुसार सागरे निरस पुण्य ब्रह्महिले जब सुमित्राय भक्त गुण उपासिते हे बोलानंद कंद भगवती लक्ष्मी पार्वती शिव सहित कली करते वैदिकी नामाखने आर्जत पुष्पांजर मौखट वैदिकी नामाखने आर्जत धूपं स्वाहा कौन खैकर आसिकी तुमको वैदिकी नामाखने आर्जत दीपं स्वाहा भोग कौन ओम ज्ञानाय स्वाहा ओम दानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम प्राण प्राणुदाने पंचमुद्रम दासयते नैवेद्यो प्रतीति क्रमको आतपते आचमनियं शोधा नमः ओम कुल्लारविन्दचविजयक प्रभुत नमः ओम किंकिशनाय गोपालाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहा नमो भगवते वासुदेवाय ओम किंकिशनाय गोपालाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहा नमो भगवते वासुदेवाय ओम किंकिशनाय गोपालाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहा नमो भगवते वासुदेवाय ओम किंकिशनाय नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा इदं नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा इदं भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा इदं नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा इदं नमो भगवते वासुदेवाय
ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा इदं नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा इदं भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा इदं भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय स्वादेवाय स्वाहा इदं नमो भगवते वा ऊपर कवर कर दो इदं नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा इदं नमो भगवते चोकोड़ा कौन